बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं अब्दुल गफ़ार, आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो के साथ आपकी खिदमत में। दोस्तों हम आज क्लास 4 सिंध टेक्स्ट बुक से सबक पहला पढ़ेंगे जिसका उन्वान है कुदरत वारा। हम आज सीखेंगे कि सिंधी कैसे पढ़ते हैं। आप दोस्तों से गुजारिश है, अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपने राय से हमें ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक की तरफ। सबक पहिरियों कुदरत वारा हम्द। सभ कन तुंहिंजी साराह कुदरत वारा। निर्मल ज्योति नूर नज़ारा कुदरत वारा। कोटां कोट बणायई धरतियूं, सहसें सिज चंड तारा कतियूं। जिन जो अंत न पारा कुदरत वारा। गुलनि अंदरि सुरहाण धरी थो, मोतिन सां महराण भरी थो। हीरा लाल हज़ारा कुदरत वारा। जॾहिं वणनि ते वाव अचे थो, पन पन मां पलड़ाव अचे थो। छिम छिम जा छिमकारा कुदरत वारा। चुंब चतुन ऐं चींहन खोले, बुलबुल कोयल ॿोली ॿोली। मोर नचन नामियारा कुदरत वारा। अजब बणायई बिजलियूं बादल, बूंदूं बरस बरस कन थाधल। वाॼट कन वसकारा कुदरत वारा।